जनक जा लिया खेत में? जनक के इब गया था, कमाऊ छोरा सै, देख ले, एकला नै सारा खेत संगवा लिया, एक भी मजदूर ना लाया। गया था, मैं भी था खेत में, थोड़ा रंगा बच रहा है, उन्हें कह दिए दोबारा बवा देगा। जब खेत संगवा लिया, नाज तूड़ी सारी ला दी ठिकाणे सर, तो बवा भी देगा, चिंता ना करे। न्यू है फिर बाड़ी बोणी है ना? हाँ, देख ले, सारा तै पहले बाड़ी बोवेगा, अर बढ़िया फसल ले सै, मेहनती इतना है। बालक तो भागवान सैं अपणे। बाबू, माँ, मैं जा रही हूँ ड्यूटी पे। ठीक सै बेटा। रोटी खा ली बेटी? नहीं। ले तेरा टिफिन। मेरे को नहीं खाना ये खाना, आप ही खाओ इसे। इससे तो 100 गुना अच्छा मिलता है मेरी कंपनी में लंच। बेटी, घर का खाणा की होड़ होया करे के? और तेरी कंपनी में लंच मिला करे, कै दिन का बासी मिलता होगा। ले जा यो टिफिन। माँ, कैसी बात कर रहे हो आप? इनकी तो ना पास खड़े होके मेरे को स्मेल आती है, और इनके हाथों का खाना मैं कैसे खाऊंगी? और वहाँ पे ना इतनी साफ सफाई से खाना बनता है। हाँ ए छोरी, के मैं घणी नहीं बोलण लाग रही है? तेरी भाभी 4 बजे उठ के घर का सारा काम कर दे सै, खाणा बणावै सै, अर तू इस खाणे की कंपनी के खाणे की बराबरी करण लाग रही है। कितने प्यार तै बणाया सै इसने। पापा जी, जो ये इतने प्यार से बनाया है ना, इसको आप ही खाओ। मेरे को इतने प्यार की जरूरत नहीं है। मेरे को तो यही अच्छी नहीं लगती देखी हुई। इसका खाना कहाँ से भाएगा? जा रही हूँ मैं। ए! बेटी, कोई बात ना, वा बालक सै, अर इसकी बात है ना, तू दिल पर ना लिया कर। इसने हम खावांगे, तन्ने इतना प्यार तै बणाया है, अच्छा ही बणाया होगा। मन्ने बेरा है, मेरी बेटी बुरी चीज किमे बणा ही नहीं सकदी। तू समझदार सै। कोई बात ना माँ, नैना तो मेरी खातर बालक बरोबर है, मैं उसकी बात तै बुरा ना मानूं। बेटी, आप चिंता ना करो। उसकै ठोकर लागेगी ना, जब आपे समझेगी। धर दे इसने, मैं खा लूंगी थोड़ी बार में। देख लिया, मैं नाटूं थी, इस छोरी नै ना नौकरी लावै, घणी मुंहठड़ी होंदी जा है। के जरूरत थी बहू तै न्यू बोलण की? ये बालक पढ़ाणे लिखाणे भी तो जरूरी हो है। कॉलेज पूरा होते इसकी नौकरी मिलगी, इब घर नै बैठा लियो है, तो फिर भी गलत बात थी। नौकरी मिलगी, अच्छी बात सै, नौकरी करनी चाहिए, पर इतना घमंड नहीं करना चाहिए। माणस कै इसी ठोकर लागै, अक धड़ पड़े, दांत भी कोनी बचे नी। कोई बात कोनी, समझाऊंगा इसने, मान जाएगी। के समझावैगा? बहू का माजना जिब्बे मार दे सै। अरे क्या है, मैं तो आधी बात बताऊं भी कोनी नी। अरे तो बचपन तै जिद्दी तो सै यार, तन्ने बेरा अच्छी लाला, इसके दिमाग का। अगला घर जागी कदे, जब या जिद्दी चाल जाएगी के? ये तो बहू सूधी सै, ऐसा भाग आला छोरा। समझा दूंगा। के बेरा के समझा देगा, थमनै और चुप कराएगी वा तो। अक थम खा लियो खाणा, हम के बता भूखे रहवां। हमें बीमार ना होंदे इस बहू का खाणा बणाया था, तो या बीमार होगी। फिर तड़के तड़के लड़न लग जाऊं उस गैल। स्याणा, मैं लड़न की ना कहूँ, मैं न्यू कहूँ सूं, अक या भी बेटी है किसे की। जब कह तो दी, कह दूंगा, तू भी एक बात का रट्टा पकड़ ले ना, तो उसका रट्टा ही राखै सै। ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ, घेर कान जा गया हूँ सूं, या वो घर का करया है देश का, मैं भैंस भांस्यां नै साम्ह आऊँ। न्यू तो पालणा पड़े भाई, रोज की रोज, रोज खा ज्या सारा हरियाणा, डांगर के खांगे पाछे। के तो इसमें तारबंदी करनी पड़ेगी, के फिर खाट घाल के रुखाली करया करांगे अपने। बाबू तै करूँगा बात जाके, मैं खेत का और काम करूँ कि रोजा ही रुखाली करूँ। सारा हरया गया और डाक और दो धारा चली जाएगी। देख ले, कटिया ही बहुत काटै बाबू, तीन बै झाड़ू काढ गई, फिर एक जगह खड़ी कोनी रह जांदी। जनक। हाँ माँ। बेटा, क्यों मुंडा मुकर है? हंसै कोनी के? ए माँ, हंसूं तो सै। तो? वा बाजर बोई थी, वे रोज ऊपर नै उभरण ना दे रे, डेली खा ज्या उसने। बेटा, सुन्ना सिमाना पड़्या है, अर बगड़ में किसे नै ना बो राखी, अपणा ही होई थी, तार बाड़ कर दे। ए माँ, काहे की तार बाड़ कर दूं? मैं तो न्यू कहूँ, तो रुखाली करण लाग जाऊं रात नै अपणे। भाई, एक क्यारी खातर के रुखाली होती? न्यू कर, अपणे खेत में जांडी खड़ी है, पांच चार गाड़ काट के खूंटे अर थोड़े तार लागेंगे, गाड़ दे। क्यां के तार लगवाओ हो? बाजर के स्याणा। ते रोज सारी खा जाए बाबू, मैं तो न्यू सोचूं तू उत्ते खेत में रहण लाग जाए। ठीक सै भाई, घलवा दियो झोपड़ी, मैं तो उड़े रहण लाग जाऊंगा। ले बेटा, कर ले तेरे बाबू गेला बात, यो कर देगा रुखाली। मैं न्यू कहूँ सूं, झोपड़ी घलवावै, इतना छोरा गेला लागे, तार खिंचवा दे। और के बाबू, झोपड़ी आला पीसा में तो सारे किल्ला में तार लाग जाएंगे। तो फिर तार बाड़ करवा दे बेटा, हरया तो चाहिएगा डांगरां तई। ठीक सै तो बाबू, थारी पिलसण आण आली है दोनुआं की, आओ जब दे दियो, ले आऊंगा तार। अरे बेटा, पिलसण में तो 15 दिन पड़े हैं, और इतना रोज सारा बाजार खा जाएंगे। नैना नै आण दे सांझ नै, उसने कह देंगे, कर ले जाएगी, 50,000 रुपये तनख्वाह के मिले है, उसके गेल चल्या जाइए तड़के नै, ले आइए तार। ठीक सै माँ, करांगे बात नैना ते फिर। बात के करनी है, कह देगा तेरा बाबू। हाँ, ऊके नाटै सै, उसका भी तो घर सै। सही बात सै। आ जाओ फिर, कर लो थम भी आराम है। चाल बेटा, मैं तो इब्बे आई थी घेर में, और रोटी खा ली। एक बात तो ठीक थी। के? आइडिया बढ़िया था, झोपड़ी उड़ै घाल दो, हाँ। तेरा पैंडा भी छूट जाए। मैं ना छोड़ूं तेरा पैंडा, मैं तो मरूंगी ना, तो भी तेरा कांधा पे चढ़ के जाऊंगी। ठीक है भाई। हाँ, के सोचा है, इस जन्म में छोड़ूं कोनी। अरे के बात का उदास होकर काम कर लाग रही है? के उदास हो रही हूँ, अपना काम करने लग रही हूँ। और दिन तो राजी राजी रह है, आज तो किमे उदास है, के बात सै बता? बस मेरा काम तो घर में इतना ही है, नौकरां वाला काम कर लो, रोटी खा लो। अरे बात क्या होगी, बात बता ना। बात क्या होवे थी, बहू हूँ ना इस घर की, बेटी थोड़ी ना। देख ले, बात नहीं बता रही, बात क्या होगी? मन्ने तो किमे कही भी कोनी तेरे ती यार, उठते खेत में चला गया था। तो फिर आपने कौन के कह रहा है? अरे किमे बात हुई, बात तो बता। काहे ने के कहा तेरे ते? माँ ने किमे कह दी के बाबू ने? स्याणा, माँ बाबू ने आज तक मेरे ते कुछ कहा भी है के? तो नैना ने कुछ कह दिया के? मैं सवेरे इतनी बखत ते उठ के नैना खातर खाणा तैयार करूँ हूँ, और वो खाणा ले जाणा तो दूर, मेरे ते दो चार बात सुणा जावे। अरे तो के बात होगी फिर? कंपनी में मिलण लग रहा खाणा, कंपनी में खा लेगी वा। कंपनी का खाणा के घर का खाणा की होड़ होवे के? मानूं सूं होड़ ना होवे, पर वा सदा ती बाहर रही है, तो बाहर का खाणा उसने अच्छा लागता होगा, जब ना ले जाती होगी। स्याणा, मेरी तो देखी जा, पर उसने अगले घर भी जाणा है, और जब उसका यही व्यवहार रहा, तो उसकी क्यूकर पार पड़ेगी? हाँ, बिल्कुल सही सोचा है तू इस बारे में तो। मैं बात करूँगा माँ बाबू ते और उसते भी। स्याणा, माँ बाबू भी उड़े ही थे। कोई ना, मैं कर लूँगा बात। तू न्यू कर इब, चाह बना ल्या। इब चाह के पियोगा? खाणा बणा रख्या है, रोटी खा लियो। ना, रोटी डट के खाऊंगा, चाह पीने की जी मारी है। ठीक सै, बणाऊँ हूँ मैं। कड़क सी बढ़िया ही चाह बना ल्या। तुमसे कितनी बार तो कह रखी है, मेरे रूम में मत आया करो। कर दिया ना इधर उधर सामान, ऊपर से ये लैपटॉप बंद कर दिया। नैना, के बोलण लाग रही है? मैं तो बस तेरे रूम की सफाई करण आई थी। हाँ तो रूम की सफाई करनी है तो मेरे पीछे से आया करो, मेरे आगे मत आया करो मेरे रूम में। कितनी बार कह रखी है। कमाल कर रही है नैना तू भी, पूरे घर की अलग सफाई करूँ और तेरे रूम की अलग सफाई करण आऊँ। और रही बात तेरा लैपटॉप की, उसका तो मैंने हाथ भी ना लगाया। लैपटॉप तो तुमने कभी देखा भी नहीं होगा, लग गया होगा इधर उधर हाथ। नैना, किसी बात करे है? पढ़ी लिखी तो मैं भी सूं, मन्ने भी बेरा है इन सब चीजां का, बीटेक कर रखी है मैंने। हाँ हाँ, वो तो दिख रहा है, कैसी बीटेक कर रखी। ऐसे रहते हैं क्या बीटेक करने वाले? मुझे ही देख लो, मैंने कर रखी है बीटेक। 50,000 रुपये सैलरी है मेरी, और तुम्हें तो कोई 500 रुपये भी ना दे। नैना, मैंने क्यों करनी है नौकरी? मैं इस घर ने अच्छे से संभाल रही हूँ, बस यही काफ़ी है मेरी खातर तो। अपने आप को तो संभालो पहले, घर को संभालोगे? घर को संभालने वाले बहुत लोग हैं, गंवार कहीं की। नैना, के बोलण लाग रही है यो? तेरे तो उम्र में भी बड़ी है और नाता में भी बड़ी है, भाभी लागे तेरी या। बस माँ, आप तो मेरे को ही बोलते हो, इसको तो नहीं बोलते, इसकी तो साइड लेते रहते हो। या ऐसा काम करे कोनी जो इसती कहना पड़े किमे, और तू कदम कदम पे इसका गेले खसिए राखे से। तो मैंने कुछ गलत नहीं बोला, ठीक ही बोला है, जो इसके लायक है। चुप रहा कर, बोलण की तमीज तो सै कोनी तने। माँ, एक बात बताओ मेरे को, मैं आपकी बेटी हूँ या ये आपकी बेटी है? मेरी जगह आपको सुनाना चाहिए इसको। क्यों, क्यों सुनाऊं मैं इसने? बेटी बना के ल्याई हूँ, अर या बेटी होण के सारे फर्ज निभावे है। एक तू है, बेटी होंदे सुहांदे म्हारी ना मान रही। माँ, कोई बात कोनी, आप नैना तै कुछ ना कहो, और मैं अभी जचा दूंगी सारे डॉक्यूमेंट्स। कोई जरूरत नहीं मेरे सामान पे हाथ लगाने की, हमेशा मुझे सुनवाने का काम करते रहते हो। जाओ यहाँ से, मैं तो अपना आप ही जचा लूंगी। नैना बेटी, थोड़ी बहुत तो तमीज रख बोलण की। कितनी समझाऊं तने, एक आधी तो अकल ले ले। तू सोच, तू अगले घर जाओगी और तेरे जिसी ननद तने मिलगी। माँ, पहली बात तो मुझे बहुत अच्छे मिलने वाले हैं, मैं ऐसों के जाऊंगी क्यों, ठीक है? और दूसरी बात, ये जोड़े हाथ, आप भी जाओ, मेरे को मेरा काम करने दो। किस्मत की किताब तू ना लिखदी, ऊपर आला लिखे। और जितनी चावड़ करे ना, उसने इसे खोटा सासरा मिले करे, अक सांस भी ना लेण दे। और फिर रोओगी ना, माँ मन्ने यो दुख सै, मैं तो तेरे बाबू न्यू कह दूंगी, इसने मंगाइए ना ब्याह पाछे। माँ, काम कर लूँ अब? काम करण के लक्षण करे तू? माँ, जाओ आप, मेरे को काम करना है, मेरे पास बहुत काम है, मैं खाली नहीं बैठी हुई उसकी तरह। पता नहीं कैसे कैसे हैं। भाई, पलिए तो लिए, कपास और बोवा दे। बस बाबू, सांझ तड़का बुआण आला हूँ। देख, घामड़ा कितना पड़न लाग रहा सै, पाछे सारी कपास जल जाएगी। या तो सही बाबू, बीज की कह रखी है, वो बीज ना है दुकान पे। छोरी ने तो कितनी ए समझा ले सै। के बात होगी, क्यों बरड़ बरड़ करण लाग रही है? और के करूं, बरड़ बरड़ ना करूं तो? या बहू देख ले, तड़के उठ के लागे सै, सारा घर का काम करे सै, और इब उसका कमरा की सफाई करने गई थी, गल में ही गल गई उसके बहू के। या बात तो माँ मैं भी कहूँ था थारे तै, नैना ने किमे लखण द्यो, 24 घंटा पूनम के गैल लागी रहे है। के लखण देवां भाई, बतेरी कहवां सां, सारी कान्या तळै का मार जैसा, बेरा कोनी बाहर के सीख्या हो सै। अर रही लखणा की बात, वे लखण तेरे ते दे रखे हैं, वे नैना दे रखे हैं, उस तै किमे न्यारा तो हमने सिखाया नहीं। बाबू, उसका नौकरी का घमंड है, और नौकरी तो पूनम भी कर सके है, पर वा इस घर ने संभालने खातर रुक रही है, ना तो वा बीटेक नैना ने कर राखी है और वा पूनम ने। अरे सारी बेरा हमने, मेरे तो बताने की जरूरत कोन्या। म्हारी बहू तो घणी समझदार सै, पर या छोरी और समझ जा ना, तो म्हारी जिंदगी पार उतर जा। मैं तो न्यू कहूँ सूं, आगे क्यूकर पार पड़ेगी इसकी? आगे माँ मैं बताऊं, जै ना या समझी ना, तो आग लागी तीसरे दिन पंचायत बैठी रहेगी। भाई, मैं तो मेर ना लेऊं, तेरा बाबू हांडेगा पंचायत करदा, मेरी तो इब्बे ना सुणदी वा। ओळी बात करे सै, न्यू ना कहंदी कोन्या, बैठा के समझा दूं मैं, मान जा तक ये डाला। थम के सोचो सो, मैं समझांदी कोनी? इब मैं न्यू कुछ ना, तेरे तै बड्डी सै या, न्यू बोली, तू भी जा मेरे कमरे में, आया ए ना करो। साले फाड़ेगी भैया छोरी ते। उसने तो खल अर खांड एक का लगा रखी सै। मेरे तो आप समझ ती बाहर हो रहे हैं बाबू। तो करां तो करां के? करणा यो ही सै, इसने मैं तो न्यू कहूँ छुड़वा दे, नौकरी हो रही सै बतेरी। अगले का करेगा कोई, नौकरी करवाओगा तो। अच्छा, तन्ने कह दी रिया मान जाएगी, इतनी भली लगा ली तन्ने। तो फिर बहू ने तो स्याणा मैं ना कहने दूं। मेरी सलाह तो न्यू हो रही सै, इन्हें ब्याह द्यां सां, अपने बढ़िया रवांगे। देख ले बाबू, जो थमने अच्छा लागे। हाँ, कह्या तो मानदी कोनी, मन्ने कहो बोले मान जाएगी के, ब्याह करने राजी हो जाएगी। कुछ चारा भी तो कोना छोड़ रखे जब इसने। चारा दिन पे दिन बिगड़ती ए जा सै घर का। थारी तो मान लेगी, मेरी ए कोनी माने। किसे की ना मानती है छोरी, या माने सै सिर्फ अपने दिमाग की। बहू में तो कोई कमी कोनी नी। अर ऊँ बिना काम उसका सिर भांडा फोड़े, तो वा उसकी मर्जी सै। चल रे जनक, रोटी खा ले बेटा। लो पापा जी, पी लो। हाँ बेटी, एक बात बूझूं? पूछो। जब मैं तन्ने नू कह दूं अक तेरे हाथ की चाह मन्ने आच्छी ना लगती, तन्ने किसा लगेगा? तो पापा जी, मैंने तो चाय बनाई नहीं, ये तो कॉफी है। तेरे हाथ की चाहे चाह हो चाहे कॉफी, मन्ने ना पीनी। पापा जी, अब मैंने ऐसा क्या कर दिया जो आप ऐसा बोल रहे? इस तै फालतू और के करेगी? तेरे मारे मन्ने सुणना पड़े सै। वा तेरी भाभी बेचारी तन्ने किमे कह सै, तू फिर भी 24 घंटे उसके पाछे लागी रह सै, खसी ए करे जा सै। वा तो बेचारी किमे ना किमे तेरी मदद तो करती होगी। पापा जी, कोई भी मदद नहीं करती है वो मेरी, बल्कि मेरा काम बिगाड़ और देती है। आपको पता है मेरे माइंड पे कितना प्रेशर है, और ऐसे ही नहीं होती 50,000 रुपये की नौकरी। उसको क्या पता नौकरी करने का, बहुत मुश्किल है आज के टाइम पे पैसे कमाना। बेटा, पैसा कमाना कोई बड़ी बात कोन्या, बड़ी बात है रिश्ते कमाना। जो रिश्ते कमाना सीख जाए ना, उसकी जिंदगी सफल हो जाए है। ठीक है पापा जी, मैं उसको कुछ भी नहीं बोलूँगी। उसको बोल देना आप, मेरे सामने ना आए। क्यों बावली बात करण लाग रही है छोरी? यो कोई समाधान थोड़ी है। समाधान यो सै, तू अपना व्यवहार बदल दे। ठीक है, पर अगर उसने मेरा काम बिगाड़ा ना, तो फिर मेरे से भी बचेगी नहीं वो। के करेगी तू? आप मेरी बात सुनो, आप कॉफी पी रहे हो या नहीं? ले। तेरे भले की कह मारो बेटा मैं तो। ठीक है, मैं समझ गई। ले, सूख गया। माँ, के करण लाग रही है? हे बेटी, ये कंबल धो के सुखाया सै, कई दिन का हो रहा था रेता का पड़्या। माँ, मैं अपना आप ना धो लेती, आप क्यों दुखी होया करो? बेटी, घर का सारा करे है तू, थोड़ा काम कोनी नी, एक लुगाई के पैर ना टिके, और बतेरा काम सै, ये थोड़ा बहुत करूँ सूं मैं तो। माँ, थोड़ा बहुत ही तो काम सै, या मैं अपना आप कर लूंगी, आप मत ना दुखी होया करो। बेटी, तेरे वर्गी सोच सबकी बहुआं की हो ना, तो गाम में किसे सासू बहू की लड़ाई ना माचे। कितना ख्याल रखे हमारा। अरे, एक अपने नैना देख ले, काम करना तो दूर, 2 मिनट बैठ के म्हारे धोरे बात भी ना करे, न्यू भी ना सोचे अक उसके माँ बाप सां हम। माँ, नैना का या व्यवहार तो मन्ने भी अच्छा ना लागे। उसने अपने परिवार ते मिलजुल कर रहना चाहिए, एकली नौकरी ते थोड़ी ना पार पड़े है। बेटी, कहो तो तू सही है, पर कोई माने भी? इब तेरे आगे देख ले, कितनी समझाऊं हूँ तन्ने मन्ने, तो वा कुछ भी ना समझे। कोई बात ना माँ, टाइम बहुत बलवान है, हर एक ना एक दिन टाइम उसने भी समझा देगा। बेटी, घणी समझदार सै तू। हाँ, मन्ने तो न्यू कोनी समझ में आंदी कि तू इतनी पढ़ी लिखी है, देख तेरे इतना भी घमंड कोनी, पढ़ाई का न, ठाडे घर का न, काम का न। तेरे वर्गी सोच हो ना सबकी, बस स्वर्ग आड़े ही मिल जाए। माँ, मैंने तो सब कुछ अपने माँ बाप और आप लोगां ते ही सीख्या है। सही कहो बेटी, शिक्षा सब पर ना जावे। किसे किसे की बुद्धि पर तो इतने पत्थर पड़ जाए, अक सामने वाला किमे कही जाओ सै, उसने न्यू समझ में ना आवे कि तेरा भले की कहो है कि बुरे की। सही कहो माँ आप। ठीक सै बेटी, सुखा दिया यो कामळ, इब और किमे काम ना रह रहा। अच्छा, दूध धार का टेम होगा, जब आ जाओ माँ बेटी, आ जा। ठीक सै माँ, चलो। नैना। तुझे दिखता नहीं है क्या? नैना, मैं तेरी खातर चाय लेकर आई थी, तू इतनी देर तक काम का लाग रही थी। मेरा काम करने की कोई जरूरत नहीं है। कितनी बार कहूँ तुझसे, मेरे से दूर ही रहा कर तू। मैं साफ कर दूंगी अभी। बस, दूर हो जा यहाँ से। वो तो शुक्र मान, ये डॉक्यूमेंट काम के नहीं थे, वरना तूने तो फेर दिया था मेरी मेहनत पे पानी। नैना, मैंने जानबूझ के थोड़ी ना करया था, वो तो गलती तै साड़ी में पाव उलझ गया, और मैं तो तन्ने देख के चा लेके आई थी, तू इतनी देर तक थकी हारी काम का लाग रही थी। मैंने तेरे से कुछ मांगा था क्या कि तू मेरे लिए चाय लेके आ? मेरे आगे हमदर्दी दिखाने की कोई जरूरत नहीं है। नैना। मेरे से ना ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, वरना एक और लगा दूंगी खींच के। नैना, यो क्या करने लग रही है तू? शर्म कर ले माड़ी थोड़ी, तेरी भाभी सै या। गलती करेगी ना मेरे से तो ऐसे ही पीटेगी। गलती कोई जानबूझ के ना करे, गलती किसे ती भी हो सके है, गलती तेरे ती भी हो सके है। इसका मतलब यो ना है तू रिश्ते नाता ने भूल जावे। मैं इस गवार की तरह गलती नहीं करती, समझ गए आप? बस नैना, बहुत हो लिया है। जै आज का बाद तेरी भाभी ते कुछ कह दिया ना, तो मेरे ते बुरा कोई ना होगा। अरे मैं भूल जाऊंगा तू मेरी छोटी भाण। हाँ। नैना, स्याणा, आप नैना ते इतना क्यों सुनावे थे? ये म्हारे बीच की बात थी, और ननद भाभी में तो छोटी मोटी नोक झोंक होती रहा करे। ये छोटी मोटी बात सै? अरे तेरे पे हाथ ठा दिया, वा कितनी छोटी है, उसने शर्म नहीं आई एक बार भी? ये थारे लाड प्यार ने बिगाड़ रखी है या? मैं आज माँ बाबू ते बातें करूंगा। वो भैंस के ऊपर पंखा लगा रखा है, वो सेल बळ रहा है उसका, मंगवा दे, गर्मी हो रही कितनी। सांझ ने बाजार में जाऊंगा जब ले आऊंगा, फिर जनक ते कह दूंगा, वो लगा देगा। के बेरा याद रहेगा कि ना स्याणा? इसका मतलब कते बूढ़ा हो रहा सूं। वाह बाबू, कै दिन इस घर में यो ड्रामा चलेगा? क्या हो गया रे? क्यों ताता तावळा हो रहा है? ताता तावळा भी ना हो गया बे। किमे बात भी होएगी बेटा? माँ, वा नैना कितनी छोटी है, फिर भी पूनम के ऊपर हाथ ठा दिया, क्या मतलब उसका यो? क्यां ते? पूछ ले क्यां ते, बुला ले नैना ने। नैना! ए छोरी! कोई शर्म लाज है कोनी उसका, क्या मतलब है यो? कोई बात नहीं बेटा, इबे धमका दिन तेरा गए। यो के कहण लाग रहा जनक? के कह भाई? तन्ने अपनी भाभी के ऊपर हाथ ठाया के? ये काम ही ऐसे करती है। देख ले बाबू, इबे के बोलण लग रही है इबी। शर्म ना आती बेटी? पापा जी, मैंने उस दिन भी आपको बोला था कि इसको मेरे से दूर रखा करो, और आज भी इसने मेरी फाइलें खराब कर दी। माँ। बेटी, तन्नै बेरा है इसका, फेर भी तू इसका सामान कै क्यों हाथ लगावै थी? और तो और माँ, पाणी खिंडाया होता तो वो सूख ही जाता, चाय खिंडा दी, उसमें कुछ दिख ही नहीं रहा। फिर के आग लाग गई, और फाइल बन जावै। पापा जी, आप अभी भी मेरे को बोल रहे हो, उसको नहीं बोलते आप। गलती तन्नै कर रखी है, तेरे तै कही जागी। हाथ ठाण की के जरूरत थी, तेरे तै कितनी बड्डी सै या। तो मैंने उसको बोल रखा था ना कि मेरे से दूर रहा कर, मैं हाथ उठाती ही नहीं, वो मेरा काम नहीं बिगाड़ती, तो मेरे को क्या जरूरत है इसको छेड़ने की? गलती तो तन्नै करी है बेटी, तू इसके ऊपर हाथ ठाण लाग रही। या भी किसे की बेटी है, अर अपणा घर बार, माँ बाप सब किमे छोड़ के आ रही है या। माँ, बेटी तो मैं हूँ आपकी, ना कि वो। उसकी साइड क्यों लेते हो आप? और मैं महीने की 50,000 रुपये सैलरी लेती हूँ, ये क्या करती है सारा दिन? सुण छोरी, यो नौकरी का घमंड ना और ए किते जाके दिखाइए। स्याणा, बहुत होली, इसी नौकरी छुड़वा के इसके कर दे पीले हाथ। माँ, आप पागल हो क्या? आपको पता भी है कितनी मेहनत से की जाती है नौकरी? और मेरे को नहीं करनी कोई शादी वादी। बावली तो तू हो री है छोरी, मेरे घर में यो काम चालै कोन्या। स्याणी, के तै इन्नै समझा ले, ना किसे दिन मेरा हाथ उठ जाएगा इसके ऊपर। फिर के कहवेंगे लोग, गाभरू बाळक पै हाथ ठा दिया, किमे सोचगी तो लोग हमनै कहवेंगे, अक छोरी में के कमी थी। माँ, इसमें एक भी लक्षण कोनी। के करया जा बेटा? माँ, बाबू, छोड़ो ना अब इस बात नै। आपां उसतै जितना कहवांगे, वो आपां नै उतना ही गलत समझेगी। इसतै बढ़िया थोड़ा टेम खातर उसनै एकला छोड़ दो। न्यू कहा करै, अगर इसनै जे ढीली छोड़ दी ना छोरी नै, तो या और आकड़ेगी। के बेरा और किस किस कै थप्पड़ मारेगी या? आज तेरै मारया है, तड़कै म्हारै मारेगी। हे भगवान, कैसे करूँगी इतना सारा काम? मेरे को तो ये समझ में नहीं आता कि कोई इतना सारा काम कैसे कर सकता है। एक हफ्ते का काम एक ही दिन में करना पड़ेगा। इस बॉस के अंदर भी बिल्कुल भी दया धर्म नहीं है। पर क्या करूँ, करना तो पड़ेगा। नौकरी का सवाल है, वरना निकाल देंगे जॉब से। पर मेरे को तो नींद आ रही है बहुत ज़्यादा। पर मैं क्या करूँ, करना तो पड़ेगा, वरना नौकरी से निकाल देंगे। नौकरी बच जाएगी, और जे न्याऊ करे होंगे तो चली जाएगी। माँ, आप मुझे ही क्यों कहते हो हमेशा? एक उस महारानी को देख लो, आज एक कप चाय भी नहीं दी, वैसे तो बहुत हमदर्दी दिखाती है। बेटी, तन्नै कह रखी है अक मेरे स्यामी मत ना आइए, वा ना दिखती जब तन्नै दिक्कत है, अर तेरे धोरै आ जा है जब भी तन्नै दिक्कत है। ठीक है पापा जी, मेरे को तो वैसे भी लेट हो रहा है। छोड़ के आवां के? अपने आप ही चली जाऊंगी। ये छोरी नै कद समझ आवैगी बेरा नी। आ रही है माँ समझ इसनै। अरे, देखी कोनी पूनम। माँ, आ रही है इसकै समझ। बाबू, मैं तो न्यू कहूँ हूँ, कोई ढंग सिर का बाळक देख के इसका रिश्ता कर दो। हाँ बेटा, या बात तो पहले ही मेरे मन में आ रही है, कह रखी है दो चार जगह, जब बात बण गई तो। ठीक सोची है तुमने भी, करो तावले से इसके ब्याह की तैयारी। हाँ, सही कहो है माँ। अरे जनक, पूनम ना उठी है के? हे माँ, मन्नै तो दो तीन बार उठा ली। बेरा ना उसकी आसम कोनी, नींद पूरी ना हुई के? नींद पूरी कड़ै तै होती भाई, सारी रात जागै सै बहू। के मतलब माँ? अरे 70 काम हो सै, तम तो पड़ के सो जाओ, उसनै बहुत काम सै, एकली पूरा घर नै संभाल रही सै। हाँ, या बात तो सही है माँ, सारा काम वा ए करै है। चल, सूती रहण दे उसनै तो, मैं कर ल्यूँ घर का काम। आज मन्नै भी मौका मिल जा, मैं चाय बणा ल्याऊँ थारी खातर। हाँ, बणा ल्या माँ, फिर मैं खेत में जाऊंगा, वो कपास भी देख के आऊंगा। ठीक सै, या ले बना ले। बाबू जा कित ना जाओ, चाल मेरे गैल, कपास देख आवांगे वहाँ। चाल पड़ूंगा, कोई बात कोनी। ठीक सै। हाँ, बाड़ी देख आया के, किसी की जाम रही है? अरे देख आया, बढ़िया जाम रही सै। माँ, पापा जी, आज तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। क्यां तै, के बात होगी? मेरी नौकरी बच गई। मैं तो वैसे ही डरी थी सुबह, पर मेरे को क्या पता, शाम को ही मैं काम पूरा करके सो गई शायद। ठीक सै, बढ़िया है। ये अपने ब्याह की तैयारी कर ले, छोरा देख के आऊंगा। क्या पापा जी, आप भी, अभी तो मेरी तरक्की होनी स्टार्ट हुई है। पता है, मेरा प्रमोशन हो गया, 70,000 रुपये सैलरी हो गई अब। और कुछ लोग तो ऐसे इस घर में जो घर का काम करके ऐसा समझते हैं कि बहुत बड़ा तीर मार दिया। नैना, तू तरक्की कर रही है, या बहुत बढ़िया बात सै, पर दूसरां नै नीचा ना दिखावै। भैया, सच्चाई बताना कोई नीचा दिखाना नहीं होता, समझ गए आप? बेटी, सच्चाई का तो तन्नै बेरा ए कोनी। अर जिन लोगां नै तू बिना काम के बतावै ना, उन्हें ने तेरा काम काढ़या है। क्या कह रहे हो माँ आप? मेरे को समझ में नहीं आ रहा। बेटी, जिसकै आंख्यां पै पट्टी बंध रही हो, कानां में डाटे ठुक रहे हो, उसनै ना तो किमे दिखै अर ना किमे सुणै। वो काम तेरे गेल है, समझ में कुकर आवै थी तेरे? माँ, क्या कहना चाहते हो आप? साफ साफ बताओ। बेटी, जै साफ साफ बता दूंगा ना, तो सुण ना पाओगी तू। के मतलब माँ? इसनै पूछै नै, जो काम तू करदी करदी सोगी थी ना, वो पूरा ना होया। वो काम पूरा करण खातर तेरी भाभी नै पूरी रात जाग के नै अर सारा काम करया, मन्नै अपणी आंख्यां तै देख्या है। ज्यां तै या सवेरे लेट उठी। भाभी। नैना, तू भी तो म्हारा परिवार है, अर तन्नै परेशानी में देख के मैं आराम तै किस तरह बैठ सकै थी? जब मैंने देख्या कि तेरा प्रोजेक्ट पूरा ना होया था अर तू सो गई थी, तो तेरे सोण के बाद तेरा प्रोजेक्ट मैंने पूरा करया। आखिर मैंने भी तो कंप्यूटर साइंस से बीटेक कर रखी है अर मैं अपणा कॉलेज की टॉपर थी। देख ले बेटी, जिस भाभी का तू डंग डंग पै अपमान करया करती, उसने तेरी नौकरी बचाई है। अर नौकरी नौकरी के बचाई है, तेरा प्रमोशन भी करवाया है। जै या चाहवै ना, तेरे तै फालतू रुपयां की नौकरी कर सकै है, पर ना, या तो अपना परिवार संभालण लाग रही सै। हाँ बाबू, भाभी बहुत ज़्यादा इंटेलिजेंट है। आज तो मेरे बॉस ने भी कही कि यो प्रोजेक्ट पूरी कंपनी में बहुत अच्छा कर रखा है और इसे वजह तै मेरा प्रमोशन होया है। भाभी, मन्नै माफ़ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना नैना, छोटा तै गलती हो जाया करै, अर बड्डा का तो काम होवै माफ करणा। भाभी, मैं अपनी नौकरी के घमंड में सब कुछ भूल गई थी, रिश्ते नाते। तो इब नैना नू बता, तेरे खातर बढ़िया रिश्ता देख द्यां के? जुकर थमनै ठीक लागै भाई। रिश्ता तो पाछै की बात सै, पहले किमे मीठा बणा ल्यो। आ जाओ। आ के जाऊं, तू काट ले बरसम, मैं गेहूं देख आऊं, लामणी देखूं कत्ती आ लेगी। उस छोरे नै तो क्यां ए कै हाथ लगाणा कोन्या। स्याणा, छोरा जाम्या ना जाम्या, एक सी बात सै। इस तरह ना होंदा ना, तो सबर तो आ जाई। हुण जड्डा हो रह्या सै, ब्याह दिया, थ्या दिया। नुए ब्याह था, मखा ले सुधर जाएगा। पर मेरे ख्याल में सुधरे कोन्या कती भी। देख, हम भी झूठे होए, वो रिश्ता कह सुन के रामफल ने करवा तो दिया। अबे म्हारा छोरा बढ़िया काम करे है। काम तो क्या करे स्याणी, काल सांझ ने नहीं देख्या, कितनी दारू पी के आ रहा था, बड़ी मुश्किल बैठक में गेरया था। हाँ स्याणा, जिसका बेटा बेटी सुखी, उसका जन्म सुखी। वा बहू पूछे थी सांझ ने, अक कित जा रहा थारा बेटा? के बताऊं, मैं तो बोली ए कोनी, नीची ए खैंच गई। म्हारा तो बुढ़ापा खराब होणा ही था, गैल गैल ही बहू की जिंदगी और खराब कर दी हमने। स्याणा, एक काम कर ले ना, इसने नशा मुक्ति केंद्र में गेर आओ, के बेरा छूटे जा तो। बावली हो रही है के? ईब तो इसका ब्याह होया सै, अर ईब इन्हें नशा मुक्ति में गेर आवां, या बहू के सोचेगी? न्यू तो ना सुधरे स्याणा, सारे बाणे बजा लिए, धमका लिया, चमका लिया, बुलो लिया, चपलो लिया, गोजी में कितने पीसे हो सैं, आग लगाया हो सै। ये बराबर का हो रहा सै, समझा इसका। हाँ, हाथ तो ठा ना सकते ना, फिर समाज न्यू कहगा, देख अपने छोरे गैल के करण लाग रहा सै। मन्ने बेरा है, यो दुख हो जाए ना माँ बाप का, जब भीतर भीतर मरणा हो जाए है, किसी ने बताण जी भी कोनी। हांड्या एक बार मैं काट ल्यूं, कदे फेर आपे जावां इतणा बहू गेला रोला मचाए पावे। न्यू क्यूकर मचावेगा, आज समझाऊंगा उसने बैठा के। तावळा आज ये देख आइए, ऊपरला निचला किल्ला में देख आ, वो जो आ रहे हैं के। ठीक सै। उठ लिया महाराज तो। थोड़ी और फालतू पी आवे रात ने। मन्ने कब पी ली बाबू, किसी बात करण लाग रहे थाम? ना बेटा, तू कोनी पीवा, हमें पीवां, मैं पीऊँ, तेरा बाबू पीवे सै। मैं तो भीतर आराम तै अपणा कमरा में सुत्या था रात ने, बूझ लियो चाहे पूनम कने। तन्ने शर्म आवे सै, तन्ने होश भी था रात ने? मन्ने ठाके गेरया तू भीतर, वो भी बैठक में। अर के कहे, मैं तो आराम तै सोऊं था। अपणी हालत देख, ईब ताई ना उतरी सै। Our new कहे, मैं होश में सूं। बेटा, कत्ते चालैगा यो। अरे म्हारा कह्या ना माने, तो उस बिगानी जाम्योड़ी कानी तो देख ले। 2 महीने तेरे ब्याह ने होए हैं, हाँ, तू जमा भी कोनी मानदा। माँ, तू भी न्यू कह पीवे है, ले मेरा मुंह सूंघ ले। मेरे कानी मुंह ना करे, थोबड़ा सिड़न लाग रहा कितना भुंडा। बाबू, तू ही सूंघ ले, जाती हो तो। खामखा ही बात करण लाग रही। सूंघण की के जरूरत सै, दूर ताई महक उठण लाग रही है तेरी। Our new कर, भीतर ना मत जाइए बहू धोरै, खड़ा होके अपणा कुल्ला दातुन कर ले, इके लत्ते बाहर नै ले आइए रे। ठीक। खामखा बहम करण लाग रहे हो, मन्ने कह दी एक बार ना पी राखी। अरे तू नहा ले, चाल खड़्या हो। कोनी नहाणा मन्ने, मैं किते काम जाऊं एक बार। कित जागा? चुप चला भीतर नै मर ले, जो काम कही है वो कर ले पहला। ठीक है। एक आधी बार तो कहा मान लिया कर तू। मैं ये था ना 24 घंटे ये चाली जा। देख ले, चाल भी नहीं आंती, निरभाग। के चाल आवै थी स्याणा, जो काम तमने नहीं करया, वो काम इसने कर दिया। नाम खराब करना था, सारा बेइज्जती करवानी थी, वा करवाण लाग रहा है। इस तै फालतू और के होगी बेइज्जती? गाम में मुंह दिखाण जोगा ना छोड्या मैं। आच्छा भला ताश आळा धोरै बैठ्या करता, उड़ै भी इस छोरे के जिक्रे चाले जा सै। न्यू जिक्रे होए हैं, कुंडू का छोरा उड़ै गाल में पड़्या था, उस नाली में पड़्या था। मन्ने बेइज्जती बहुत महसूस होवे है। बेइज्जती तो महसूस होएगी स्याणा, नाम कमा राख्या है, पंचायत्यां में बुलावे हैं, पर मन्ने न्यू दिखे है अक यो जमाना धरती के भिड़ा के छोड़ेगा। मैं तो न्यू कहूँ सूं, कोई दवाई दुवाई आंदी हो तो दुआ दे दारू छोड़ण की इसने। इके ढंग दिखे सै, मर जाएगा यो। अचानक तो दारू बंद होगी ना, तो इका जीणा हराम हो जाएगा। इब कौन सा जीव है स्याणा, हम भी मर रहे हाँ। रोज मरणा तै तो एक दिन मरणा अच्छा। पागल हो रही है तू, बहू के बारे में भी सोच ले, उसके ऊपर के बीतेगी। ठीक सै स्याणा, मैं तो सोचण सोचण में जिंदगी काट दी। जाम्या जाम, खोया 9 महीन्यां का काम। कई बै तो इसा जी करै कि हाड गोडे तोड़कर खाट में गेर द्यूं, कम तै कम बेइज्जती तो ना बणेगी गाम में। फिर भी लोग बेइज्जती करेंगे, अक कुंडू नै बराबर का छोरा का मारी। तो चारा भी तो कोन्या मेरे धोरै और के। ठीक सै, जिसे दिन सै इसे देखे जावांगे। अरे, के कर रही है जानेमन? आ गए आप। हाँ। तड़के के लिकड़े ओड़ हो, कड़े गए थे? अरे, फार्म हाउस पे गया था, अचानक तै कुछ काम आ गया तो जाणा पड़्या। बेरा ना, इसा कौन सा काम करो हो? सवेरे जाओ हो, सांझ नै आओ हो, वो भी रोटियां के टेम पे। अरे यार, दिन में के थोड़े काम होवे हैं? अर फिर यो सब मैं किस खातर कमा रह्या हूँ? तेरे ही खातर कमा रह्या हूँ, ताकि तन्नै खर्चा करण खातर सोचण की जरूरत ना पड़े, खुल के खर्चा करे। खर्चे आली बात तो ठीक सै, पर सब क्यां की मौज है अपणे, के करोगा इतना कमा के ना? अरे फिर भी कमाणा पड़े है, जब ताईं सांस चालेंगे इतना कमाता ही रहूंगा। अच्छा, मैं न्यू सोच रहा था, तेरे हाथ में यार ये फैंसी कड़े ठीक ना लागे, अपणे धोरै इतना सब कुछ है, तो तेरे खातर सोने के कड़े बनवा द्यूं। सोने के कड़े तै ज्यादा मन्नै आपके टाइम की जरूरत सै। हाँ, तो तेरे तो धोरै सूं मैं, और कित जाऊँ हूँ? अरे फिर दिन में तो काम पर जाणा ही पड़ेगा। आपके पास तो कदे टाइम ना होवै, कदे नू भी सोच लिया करो, जो आपके साथ आ रही है, उसने भी टाइम देणा जरूरी होवै। अरे तो जितना हो सके उतना टाइम तो देणे लाग रह्या हूँ। अरे फिर तन्नै पैसे दे ली, यो सारा सामान, सारो ऐश आराम देण लाग रह्या, ये ना चाहिए के तन्नै? मन्नै ना चाहिए ऐशो आराम। तुम झोपड़ी में रहोगे ना, तो मैं झोपड़ी में ही रह लूंगी। मन्नै तो बस थारा साथ और टेम चाहिए। अरे ये सब बात कहण में ठीक लागे हैं, असल जिंदगी में इन बातां तै काम चाले कोन्या। काम चलावण खातर पैसे चाहिए, अर पैसा चाहिए तो काम करणा पड़ेगा, अर काम करूँगा तो बिजी रहूँगा, बिजी रहूँगा तो फिर तन्नै टेम कित तै दे पाऊँगा? ठीक सै तो। तू न्यू कर, बणा ले खाणा, मैं आया थोड़ी देर में। इब कड़े चाले? अरे एक काम सै मन्नै, तू खाणा बणा ले, मैं यो आया। पागल है या भी, मैं इस खातर इतना सब कुछ करण लाग रह्या हूँ, अर या न्यू कह मन्नै कुछ चाहिए कोन्या। इसनै बेरा ए कोन्या आज के दिन पैसे की के वैल्यू हो है। श्याला, कित थे आप? रात नै आए भी कोन्या। अरे मैं वो किते काम जा रहा था, के बात होगी? फिर आपने बताया भी कोन्या फोन करके। अरे फोन तो बंद हो गया। अरे एक बात बता, सारी बात बताणी जरूरी है क्या तेरे ते? मेरे तै ना बताओगा तो किस तै बताओगा? मैंने खाणा बणाया और खुद ने भी ना खाया, आपका वेट करती रही। मेरा वेट करने की कोई जरूरत ना है, अपणा खाणा बणावे, अपणा खा लिया कर और सो जाया कर चुपचाप। ये स्मेल सी किसी आ रही है आप में? या तो मैं फाकी ली थी, मेरा पेट दुखै था जब। तो फिर डॉक्टर कन दवाई ले लेते। ले ली फाकी, इब तू घणी डॉक्टरनी ना बणे। अच्छा ठीक है, रोटी ले आऊँ तो अब? ना, मन्नै कोन्या भूख, मैं तो थोड़ी देर सोऊंगा, सिर दुखै है मेरा। तू नू कर, जाके काम कर ले, जा, खड़ी हो, सोण दे मन्नै। सिर दबाऊं आपका? अरे तेरे तै कह दी, सोण दे मन्नै, दबा रखा है सिर, जा काम करवा दे माँ के लाग के। ठीक सै। हे प्रभु। माँ, के करो हो? ए बेटी, यो गोबर कर दिया था मैं, यो टाळण खातर आई थी। माँ, बता। थारा बेटा रात नै भी ना आया, इब आया सै, और आते ही सो गया, और ना रोटी राटी खाई, ऊपर तै अजीब सी स्मेल और आ रही थी उनमें। ए बेटी, सांझ नै किसे यार दोस्त धोरै चल्या गया, ओड़े लेट हो गया होगा, और उसकी आसंग सी कोनी, ज्यां तै आ रह्या था के आगे लोट गया होगा, तू चिंता ना करे। ठीक सै माँ। अरे बेटी, तन्नै किमे चीज की जरूरत हो ना, तो हमनै बता दिया कर, हम ख्याल रखांगे तेरा। म्हारी बेटी है तू। ठीक सै माँ। ठीक सै, रोटी बण गई के? हाँ माँ, रोटी तो बणा ली, मैं भी आपकी बाट देखी। चलो। चल, घाल दे, मैं तेरे बाबू नै बुला ल्याऊँ। आ जाओ। इसनै बिगानी जामेड़ी नै के दोष है, अर के मैं बताऊं अक मेरा बेटा नशेड़ी सै, आधी रात आवै दारू पी के नै, बतांदे नै भी शर्म आवै सै। भगवान, टोटा कितना ही दे दिए, हारी बीमारी आदमी डॉक्टर आप ठीक करवा ले, पर यो नशा इसा जहर सै, आदमी नै तड़फा तड़फा के मारै। अर वो एक काम मेरे बेटे गेल हो रह्या है, किसकै आगै रोऊं? हो गया के? हो गंडासा ठीक है? हाँ, हो गया बस। आजा, रोटी खा ले स्याणा। भूख तो इसी लाग रही सै मन्नै। भूख तो मन्नै भी इसी लाग रही थी, अर किमे उस बहू की बात सुण के और बाज गई। पर के करां, लोग गेल्या जी रोटी तो खाणी ही पड़ेगी। क्यों, के बात होगी? बहू नै के कह दिया इसा? बहू तो के कहवै थी स्याणा, वो छोरा कुहा रह्या सै। न्यू बोली, बेरा कोनी कोड बर आवै सै अर कोड बर जावै अर मुंह म्ह तै बांस आवै सै। अर आगे पड़ गया, बोली रोटी भी ना खाई। ये उस आगे के बताऊं मैं? कितना क लकोगी? एक ना एक दिन तो बहू नै बेरा पाटणा ही था। भीतर बड़ गया होगा इब वो। और के, भीतर जाके सो गया इब वो। मन्नै तो बहू आगे झूठ बोली है। मखा बेटी इसकी आसंग कोनी थी, अर सांझ नै किसे यार बेली धोरै जा रहा था, वारै आया था, हमनै भी ना बेरा। कत्ती झूठ बोल के भड़को करेगी बहू नै तू, हैं? स्याणा के करूं, माँ सूं नै, भतेरे पर्दे गेरूं सूं, पर एक दिन उघाड़ उघड़ के रहवेंगे। आ जा, रोटी खा ले और उसनै भी जगा के रोटी खुआवांगे। खवा राखी सै रोटी। इस छोरे नै भविष्य कती नहीं दिखता अपणा। इसनै हमें कोनी दिखदे जी, भविष्य तो आगे की बात सै। 12:30 हो गया। अरे। अरे, बेल्या, तन्नै शर्म आवै सै? अपणी जिंदगी तो बर्बाद करण लाग रह्या सै, गैल गैल म्हारा बुढ़ापा भी खराब करण लाग रह्या। खड़े हो। अरे, बैठे हो। अब तो इसतै बात करे ले स्याणा। देख ले, कत्ती भी होश कोनी छोरे नै। अरे, के मन में तेरे? के करके छोड़ेगा तू? तम मन्नै सोण द्यो, पाछै बात करूँ। रे, कद लग सोवैगा? या तू ना सुणदा, म्हारे कर्म सोरे सै, जो तेरे बरगा पैदा हो गया। तेरे तै समझाई थी ना उस दिन, अक दारू पी के घर नै मत बड़्या कर। वो बहू नै बेरा पाटगी ना, छोड़ के चली जागी तन्नै, हांडिए फिर नुए। रहण द्यो, मन्नै कोई जरूरत कोनी उसकी, मन्नै बस मेरी लाल परी की जरूरत है। अरे बेशरम, तन्नै तो म्हारी भी जरूरत कोनी, बहू की कड़ै जरूरत होती, दारू मिल जाओ बस। एक बाळक जब बराबर का हो जा ना, बाप नू सोच्या करै, अक मेरे तै कंधे कंधा मिला खड़्या होगा, घर परिवार नै संभाळेगा, जिम्मेदारी ठावैगा। पर तन्नै तो मेरे पां जकड़ दिए। क्याएं दिन का ना छोड़ राख्या मैं। बाबू, तम सारी हाण ये लेक्चर दी जाओ, देणा हो तो थोड़े बहुत तम मेरे तै रुपये द्यो, ताकि मैं दारू पी लूं। हाँ बस, यो एक काम रह गया म्हारे धोरै, हम तन्नै पैसे दिए जावां अर तू दारू पिए जाइए। बेटा एक काम कर, जहर ल्या दे म्हारे खातर, हम खा पी के मर जावां हां, अर उस पाछै तू कितनी ए पिए फेर। और के, फिर कोई रोकणिया टोकणिया कोनी। अरे बेशरम, मन्नै न्यू बता, ये रपिये आवैं कड़ै तै, तू दारू पीण लाग रह्या इनकी? कौण दे देता ना रोज की रोज? तमनै ना बेरा मन्नै कितनी मेहनत करणी पड़ै है। 50 आदमियां का हाथ जोड़ूं जब एक बोतल का जुगाड़ हुआ है। बेशरम। बाबू, के हो गया? एक कुछ ना बेटी, किसे नै इसतै दारू प्या दी जनक तै, देख। किसे नै के प्या दी? शहजादा खुद पीता है और शहजादा सबको पिलाता है, बताओ। जी, के? आप दारू पियो हो? ना, मैं ना, मेरे बाबू पिया करै। अरे, ये बहुत समाई कर ली है मन्नै, आज तेरी देही नै काटूंगा। तू इतना मानना ही कोना, मानना ही कोना, मानना ही कोना, मानना ही कोना। के करण लाग रहे हो? और के करूं मैं? माटी हो रही हो, इसनै होश भी सै। कितना मार ले इसनै, कितना कह ले सै। अरे बेशरम, अरे कदे तो सुण लिया कर। जी तो इसा करेगा, गिट्टी बीच के मार। रुक जाओ, तू चल बैठक में पड़ जा। ए, मन्नै और मरवावैगा तू। अरे भागवान, तू फोन में बड़ रही है और मैं तेरे खातिर एक स्पेशल चीज लेके आया हूँ। के ले आए? झुमकी? आप तो नू कहो थे कड़े बनवा के ले आऊंगा। अरे कड़े भी बनवाऊंगा, ये तो बोनस में है। आप जी इतना खर्चा क्यों कर रहे हो? कित तै आवैं हैं इतने रुपये? अरे तू आम खावै ना, गुठली क्यों गिणै है? फिर भी जी, मन्नै बेरा तो होणा चाहिए, कड़ै तै ल्याओ हो। और घर में सब क्यां की मौज है, फिर भी तुम इतना सामान ल्या ल्या धरण लाग रहे। अरे तन्नै ना बेरा, ये सब ल्याण खातर बहुत दिमाग लगाणा पड़ै सै। न्यू आवै के आप तै? के मतलब? मतलब यो है, मन्नै किसे ताईं पैसे दे राखे थे ब्याज नै, अर ये गिरवी धरवा राखी थी, उस तै पैसे लौटाए ना गए, तो मैं उसकी ये झुमकी ले आया। स्याणा, यो तो थम गलत काम कर रहे हो। जब किसे ने थारे धोरे कर्जा लिया है, तो वो गरीब आदमी होगा, उसकी गैल इसा ना करना चाहिए थमने। अरे बावली हो रही है के तू? मैं तो इतनी मेहनत कर कर, इतना दिमाग लगा के दौलत कट्ठी करण लाग रह्या हूँ, और तू न्यू कह मन्ने चाहिए ही कोनी। जो थम यो करण लाग रहे हो ना, गरीबां की हाय लागेगी। अर मन्ने ना चाहिए इसी टूम, ल्यो, मन्ने तो थम चाहिए हो। अरे न्यू तो यो आधा देश गरीब सै, जै हम न्यू ही मदद करते रहे गरीबां की, तो मन्ने इतने सालां तै या दौलत न्यू ही जोड़ी है? बावली बात ना कर यार, इनने ले जाके धर दे ठिकाणे, फिर काम आ जाए तेरे। और मैं आऊँ हूँ थोड़ी देर में। बेटी, सब कुछ तेरे आगे सै। हम तो न्यू चाहवां थे के तन्ने ना बतावां, ये ढके ढोल रह जा। के करां, माँ बाप सां नै, न्यू लालच में आ गए थे अक बेटा ब्याह होया पाछे छोड़ देगा दारू, यो कदे का ए पीवे है। बस म्हारी गलती होगी बेटी, हम तन्ने ना बता पाए। Our new मत सोचिए, हमने अपनी गलती महसूस ना हो रही, पर हम कदे भी ना चाहवां थे अक तेरी जिंदगी खराब हो। इब फैसला तेरे हाथ में है बेटी, तू आड़े रहना चाहवे ते रह सके है, अर अपने घर ने जाना चाहवे ते घर ने भी जा सके है। बाबू, किसी बात करो हो? दो परिवारां की इज्जत का सवाल है, अर मैं इसा कोई काम ना करूं जिससे मेरे माँ बाबू अर आपकी इज्जत पे कोई भी आँच आवे। जो भगवान ने मेरी किस्मत में लिख दिया, वो ही सही। मैं कित्ते भी कोनी जाऊं, अड़े ही रहूंगी बाबू मैं। हाँ बेटी, तू घणी समझदार सै, ज्यां तै इतना बड़ा फैसला 1 मिनट में ले लिया। हाँ, सही कह है ना, आजकल के बालक तो छोटी बात होण ते बैग ठा के अपने घर कै नै हो ले हैं। जा बेटी, कर ले आराम, अर संभाल ले उसने, किमे नींबू नांबू पड़्या हो तो निचोड़ के दे दे। भभकी लाग ज्या करे गर्मी में दारू पीणियां के, ना मरेगा तिसाया। देख ले स्याणा, कितनी समझदार बहू सै, इतनी आसानी तै कह दिया अक दो घरां की इज्जत सै, मैं ना जाऊं थमने छोड़ के ना। अर एक अपना सै निकम्मा, उसने न्यू कोनी बेरा अक माँ बाबू सै अक ना सै, के इज्जत होवे, के बेइज्जती होवे। किस्मत आळां नै मिल्या करे इसी औलाद, म्हारी किस्मत खराब सै। ना स्याणा, मेरे किमे संस्कारां में कमी रह गई होगी। कर्मां का भी खेल होया करे यो। के बेरा किस जन्म का कुण सा पाप म्हारे स्यामी आ रहा है। ये तो बहू भला घर की सै, ना ठा के झोला अर जांदी रह छोड़ के, न्यू कहते थारा छोरा दारू पीवे, मैं तो एक दिन भी ना रहूं। बेरा ना कद सुधरेगा, कद अपने परिवार के बारे में सोचेगा। मन्ने तो लागदा नहीं स्याणा। मेरे सिर बैठते हैं, पट्टे है, मर जाऊंगा। जी, क्यों पिया करो फिर आप इतनी? जब इतनी तकलीफ होवे है तो इसने छोड़ क्यों ना देते आप? धन के बाबू। हाँ। काम था थारे तै। बोल। वो मेरे कान्यां के झुमके धरे थे, मन्ने तो लको छुपा के राख रखे थे, पाए कोनी, सारा माथा मार लिया। कान्यां के झुमके? हाँ। अरे झुमके तो छोड़, मेरी गुट्ठी तन्ने धर रखी है के? ले, आई थी लासी लेने, घर की मालिक बन बैठी। मैं कित लेके जाऊं थी गुट्ठी स्याणा? मैं तो पूछण आला था स्याणी तेरे तै, मेरी गुट्ठी है ना पा री, 5-6 दिन हो लिए। मैंने सोचा तन्ने धर दी होगी कितै। एक बात बता, मेरे ती संभलाई थी के तमने गुट्ठी? बीस बै न्यू कह राखी सै, अक किते बाहर भीतर जाओ, गुट्ठी काढ के तो मन्ने दे के जा, पर ना, के बेरा कड़ै धर के भूल्या है। आज तक कोई चीज धर के भूल्या सूं मैं? खामखा की बात करण लाग री। चल छोड़ मेरी गुट्ठी नै, तन्ने अपणे झुमके कड़ै धर दिए? स्याणा, मैं थारे तै पूछण आई हूँ, अक तमने देख्या तो बता दो, सारा ढूंढ तलमाटी कर लिया। भाई मैं क्या करूंगा तेरे झुमक्यां का? फिर गुट्ठी भी झुमके भी जा कड़ै सके हैं, कोई चोर वोर तो नहीं आण लाग्या घर में? क्यों पागलां आली बात करण लाग री सै? 50 साल हो लिए, आज ती चोर बड़्या घर नै कोई? बेरा कोनी, मैं तो सारे ढूंढ ली, ना पाई। उड़ै धर रखे होंगे, ध्यान तै ढूंढ ले, अर मेरी गुट्ठी नै भी ढूंढिए। ठीक सै, देखूं सूं, जब एक बार न्यू कह दिया कोनी पाए, ना ए मान्ने, फेर माथा मार ल्यूं मैं तो। दिमाग लगा के देखेगी, सारी चीज पा जाएंगी। बेरा ना घर नै के बड़ गया भाई, समझ में नहीं आ रहा। ले तो स्याणी, तेरे खातर एक और गिफ्ट ले आया हूँ। मन्ने ना चाहिए, थारे धोरे रखो इस गिफ्ट ने, मन्ने थारे तै पहले भी कही थी। तो पहले मन्ने भी तो बताई थी तेरे ताईं, अक दौलत के बिना कुछ ना है लाइफ में। दौलत सै तो अपणा शौक पूरे कर ल्यो, ना तो बैठे रहो हाथ पै हाथ धर के। तो मन्ने ना चाहिए इसी दौलत, मन्ने तो सिर्फ आप चाहिए हो। तो मेरे एकले तै काम तो ना चालै ना, मेरे साथ साथ पैसे, धन दौलत, यो रुतबा, ये सब कुछ भी तो चाहिए। किसने? आपने तो चाहिए दौलत, मन्ने तो आज ताईं ना कही थारे तै। और ये जो गरीबां ने लूट के धन दौलत इकट्ठी करण लाग रहे हो ना, या किसे काम की कोन्या। क्यों, कुछ काम की क्यों कोन्या? जो इतना बढ़िया मकान बना कर रहण लाग रहे हाँ, इसमें इतनी कीमती कीमती चीज ले रखी हैं, जो आपां इतने सुख शांति तै ऐश कर रहे हाँ, यो किस तै कर रहे हाँ? धन दौलत कमाई है, उससे तो कर रहे होंगे। तो मन्ने इसी ऐश ना चाहिए, और ये कीमती चीजां का के करूंगी? कीमती तो वक्त है आपका, कदे दिया सै आज ताईं? माँ, माँ, आपने मेरी चैन देखी के? ना बेटी, के बात है? माँ, बेरा ना, नहाण गई जब काढ के धरी थी और सारे ढूंढ ली, मिली ना रही। बेटी, संभाल के धरी होंदी, हम तो बूढ़े हाँ, तू क्यों बेगोल हो रही है? अपना सामान ने संभाल के धर सके है। माँ, घर में तो चीज कित जावे थी, और मैं तो बस नहाण गई इतनी देर ही काढी थी बस। बेटी, घर में तो ये चीज जा रही है, बेरा भी ना पाट रहा। के मतलब माँ, और के चलगा? बेटी, के बताऊं, मेरे भी झुमके ना पा रे, ना तेरे बाबू की गुट्ठी पा री। फिर माँ, आपने मेरे तै बताई भी कोना। के फायदा बेटी बताण में, इब तू तेरे नै देख ले, तेरी चैन गई, कड़ै टोवां। बेरा कोनी, घर में तो जा कित सै। तू न्यू कर, गुदड़े गादड़े में देख ले, कदे खुल के पड़ गई हो, नहाण का वो नाम लेंदी हो। ठीक सै माँ, देखूं। समझ में नहीं आंदी, टूम में क्यों जा है? मेरी भी झुमकी, इसका बाबू की भी गुट्ठी, अर इस बहू की चैन। यो तो बेरा पाड़ना पड़ेगा, नहीं तो बाढ़ ना लग गया टूम्यां में तो। लको छुपो के रख रखी थी, बाकी छोरे गए। खेत में चालोगे के? जाना तो पड़ेगा। तावली कर दूं सूं मैं। ले, जा लिए खेत में, यो कोनी सुधरे भाई। क्या हो गया? अरे, अरे बेशरम है। तू कद माणस बनेगा? मैं बन रहा हूँ, कद सीधो। अरे, तू ही ढूंढ ना उजाड़े सै। मन्ने क्यों उजाड़ तू ढूंढ, बता। देख ले, देख ले स्याणा। अरे, ये म्हारा मत एक आधा मर जाएगा, जिब माणस हो जाएगा तू, हैं? उजड़ जाएगा ढूंढ, जिद हो जाएगा माणस तू। इतने सुधरा है कोना यो, घर तो दिखता है कोना इसने। देख यार, जब आगे चल के। अरे, दुनिया के छोरे खेत कमावे, हाथे लावे अर पैरे बुझावे, तू तो हमारी नाक काट दिया, गोबर लगा दिया। शाबाश सै तो तू। मैं मरूंगी रे टखैच के ने। शाबाश सै। बेटा, मान जा, हाथ जोड़ूं सूं, अक पां पकड़ूं जब मानेगा। और अपनी जिंदगी के बारे में ना सोचता, कम तै कम म्हारे बुढ़ापे के बारे में तो सोच ले। थम मेरी तो सुनते नहीं, थम अपने लेक्चर गाण लाग जाओ डेली के डेली। बताओ, के काम करना है? ये कर दूंगा, बताओ। अरे डट जा, अपने पायां पै तै खड़्या कोनी होया जांदा, कर देगा म्हारी बिरान माटी। बेटी, ले जा इसने भीतर, गेर दे खटली पे। मैं आप तो ले जाऊं, ये अकेले। अरे तू चल्या जा, चल भीतर। देख लिया स्याणा, न्यू कद ताईं जिया जागा? रोज मरण तै तो एक दिन मरणा अच्छा सै। देख राख्या, यो तो रोज रोज का तमाशा बना दिया छोरे ने। ये बहू की जिंदगी और खराब कर दी। इन्हें प्यावै कौन सै रोज, मेरा समझ में कोनी आंदी। मन्नै के बेरा कड़ै बैठे सै जाके, किसका साथ पकड़ रहा सै। तू बावली हो रही है, मैं पहुंच जाऊंगा। बता। जी, आराम तै। आराम ले। जी, आपने तो कती होश कोना। कुछ ले आऊं क्या आप खातर? काटी को के रख ली छोरन। माँ, बाबू, ये पैसे उनकी जेब म्ह तै मिले हैं। हैं? इतने रुपये कड़े तै ल्याया वो? स्याणा, मन्नै के बेरा रुपये कड़े तै ल्याया है। वो तो पीसे भी मांग मांग के दारू पीवै सै। बेटी, ये धर ले रुपये। इब तो वो बेहोश हो रहा सै, क्यां की सोधी कोनी। उतर जाएगी ना, जब पूछांगे कड़े तै रुपये ल्याया है। अर संभाल ले उसने, पाणी पूणी प्या दिए एक बारी पलोल पलोल के ने। ठीक सै माँ। अरे कदे ब्याज पै ठा ल्याया हो, अरे कर्जे आले घर के बाहर न खड़े होवेंगे। देखिए तू माटी पिटेगी अपनी। स्याणा, मन्नै बेरा रुपये कड़े धरे हैं। कित धरे रुपये? मेरे झुमके अर थारी गुट्ठी कित गई, बेरा है? ना। एक और बात बताऊं, बहू की चैन भी ना मिली। के? बहू की चैन भी गायब हो रही है? हाँ, नू बता, कोई बाहर का चोर आया सै के? सोच, अपणा तो घर में ही चोर जाम रह्या सै। तेरा कहण का के मतलब सै? मेरा कहण का मतलब साफ सै, अक इब इसनै मांगे तो पीसे मिले कोनी, यो चोरी करण लग गया, उनके पीसे की दारू पीवे सै और कड़े तै आवैं रुपये। जुल्म कर दिए छोरे ने तो। ये ढूंढ न खोगा यो। ढूंढ तो खू गया स्याणा। या बहू और कौन डटेगी? जै न्यू बेरा पट गया अक मेरी चैन ले गया छोरा। डटेगी। और पूनम, ठीक सै? हाँ दिव्या, मैं तो ठीक सूं, तू सुणा। बस मौज में। आज किस तरह याद करी तन्नै? तू तो मेरे ब्याह बाद मन्नै भूल ही गई थी। ए ना, इसी कोई बात कोन्या। तेरा नंबर कोन था मेरे धोरै। इब घर नै गई ना, जब तेरी मम्मी मिली थी, फिर उस धोरै नंबर लेके आई हूँ। ठीक सै, पर तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै। अच्छा, और सुणा, तेरी शादीशुदा जिंदगी कैसी चल रही है? के बताऊं दिव्या, कुछ भी ठीक ना चाल रहा। क्यों, के बात होगी? जीजा परेशान करे है के? उननै तो नशा की ऐसी लत लाग रही है, उननै दारू के अलावा किमे दिखता ही कोन्या। अच्छा। हाँ, मेरी जिंदगी में कुछ भी ठीक ना चाल रहा, बहुत दुख है। तू घर नै क्यों ना बतावे, वे समझावेंगे। यार, मम्मी पापा से किस तरह बता दूँ? तन्नै बेरा है, वे पहले ही बीमार रहवे है और मैं उनतै और दुख ना देना चाहूँ। ठीक है पूनम, तू परेशान मत होवे, मैं आज तेरे ते मिलण आऊंगी। ठीक सै दिव्या, आ जाइए। कई बै तो घर के हालात देख के मेरा ऐसा जी करे है किते मंदिर में जाऊं। उड़ै बैठ। थम तो मंदिर में जाके बैठ जाओ, मैं कड़ै जाके बैठ जाऊं? देख ले भी हालात। इतनी पीणी जरूरी थी तन्नै? देख के हाल बना रख्या सै। शर्म हो उसनै कहा कर स्याणा, इसनै के कहवै है, बेशरम हो रहा है तो। अरे रे ना, वे रुपये कित तै ल्याया था? देख किसा हो रहा है, जणु इसनै क्यां का बेरा है कोनी नी। तम कौन सा रुपया ही बूझो हो? मेरा किमे समझ में ना आ रहा। अरे रुपया हो तो मैं ये घर में आऊं के? ठेका पे ना सूं। मरेगा यो छोरा, देख लिया मन्नै इसके ढंग। जीवै कोन्या। स्याणा, न्यू क्यों बोलै है? बाबू, नू ना कहो, इसने डॉक्टर के ले चालो ना। ए, कुछ ना हो रही है, दारू पी राखी ज्यादा कर रहा सै। तू मन्नै नू बता दे, वे रुपये कित तै ल्याया सै? स्याणा, मन्नै बता तो दे, कित तै ल्याया है रुपये? मैं इसके मुंह तै सुणना चाहूं सूं। पूछ ले, पूछ ले। अरे, बोल लगा इब। अरे वा बहू की चैन कै रुपयां की बेची सै बेशरम? अरे वे तेरी माँ के झुमके अर मेरी गुट्ठी, तू ए ले गया था ना? बोल लगा इब, थूण सा खड़्या। जी, ये सब आप लेके गए हो? आपने अपना ही घर में चोरी करी। हे, अपणा घर मानै तो कमा के खावै रही हो। तो बाड़े खेत नै खाण लाग जा, तो काम ना चाल्या करै। रे चोर। राम राम। राम राम भाई, राम राम। ताऊ राम राम, ताई राम राम। राम राम। माँ जी, या दिव्या है, मेरे कॉलेज की फ्रेंड। और बेटा, ठीक सै? हाँ ताऊ, बस बढ़िया है, थम सुनाओ। ठीक सै बाबू, मैं भीतर जाऊं। आड़े खड़ा रह, चुप चाला। बेटी, एक बात पूछूं, बुरा ना माने तो? हाँ, बूझो। झुमक्यां की घड़ तो बहुत सुथरी है, कड़ै करवाए हैं? ये तो माँ जी नै बनवाए थे। बेटा, इसी एक गुट्ठी तेरे ताऊ की भी थी, पर वा थोड़े दिन पहले खू गई। माँ, तू भी आज दिन भर के पूछण लाग गई? चाह पाणी की पूछो ना, खामखा सवाल जवाब करै। बेटा, तन्नै कित बनवाई थी ये? ताऊ, मन्नै तो ये कित ना बनवाई। तो? मेरे धोरै तो जनक गिरवी धर के गया था, या गुट्ठी अर ये झुमके। अर वो चैन भी? हाँ, अर उसके बदले पैसे ले गया था मेरे धोरै। क्या खातर? इब वा तो यो ए जाणै ताई, मेरा तो काम सै पैसे देणा। रुपया तो एक भी कोनी, अर काळजा बळता होया है। माँ के झुमके, कई दिन काम चालैगा इनतै तो। न्यू करूँ हूँ, माँ बाबू आण तै पहले निकल ल्यूँ हूँ। एक काम कर, हम दोनों नै बेच दे, तेरा भर जा तकिए डाला। हाँ बेटा, किसे का झाड़ू पोछा कर लेंगे, किसे का दिहाड़ी पे चले जावांगे, तेरे तो दारू पीण जोगे पीसे आ ए जांगे। अर नू कर, किते इस बहू नै भी बिठा आ। माँ, बाबू, मन्नै माफ कर द्यो, मेरे तै गलती होगी, मैं थारै पां पड़ूं, मन्नै माफ कर द्यो, आज पाछै इसा काम नहीं करूँगा। या गलती सै तेरी माफी के लायक है? अरे म्हारे पै के माफी मांगै, उस पै मांगै नै, बिगानी जामेड़ी की, कितनी क आत्मा दुखाई होगी तन्नै। एक दिन भी सुख तै बैठ के न्यू दुख सुख की पूछी है ना। आगे तै इसा काम नहीं करूँगा, मैं दारू का हाथ भी ना लगाऊंगा। मन्नै माफ कर दे पूनम। कसम खाओ जी, आज के बाद आप दारू का हाथ भी नहीं लगाओगे। अर माँ बाबू का सारा कहणा मानोगे। हाँ पूनम, न्यू ही करूँगा। जो माँ बाबू कहेंगे ना, वो ही काम करूँगा। दारू कै तो मैं इब भिड़ूं भी कोनी। बेटा, नशे करणिये का घर भी बिक जाया करै। इब भी सुधर जागा ठीक सै, ना तो घर ना बचणा। हम तो तेरे भले की ए कहां हमेशा। मानेगा तेरी मर्जी, अर ना मानेगा बेटा, हम तो बूढ़ा बूढ़ी किंघे लिकड़ जांगे। पूनम, ले तेरे झुमके, चैन। ताऊ, ले अंगूठी आपकी। ठीक सै पूनम, हम चालां। दिव्या, किमे चाय पाणी तो पी जा। ना, फिर कद आऊंगी। चलो। देख लिया, आज मन्नै आपकी वजह तै शर्मिंदा होणा पड़्या। मैं अपणी भाईली तै आँख ना मिला सकी। जै थम यो ना करो, तो आज ये दिन ना देखणे पड़े अर मन्नै। हाँ स्याणे, सही कहवै तू। एक्चुअल में गलती तो मेरी ही है, मन्नै किसी की मजबूरी का गलत फ़ायदा नहीं ठाणा चाहिए था। ये मेरा समझ में आ गया। आज के बाद मैं अपनी मेहनत की कमाई खाऊंगा, चाहे वो जितनी भी हो, किसी का दिल ना दुखाऊं। अर जो अपणे धोरै सै, उस्से में खुश रहांगे। हमनै ज़्यादा धन दौलत ना चाहिए। चलो जी, देर भली, पर आपके समझ में तो आई। हाँ स्याणे, आज के बाद जो अपणे धोरै है, उस्से में खुश रहांगे अर अपणी खुद की मेहनत का खावांगे। अरे, कै रुपये बणाए इनके? बाबू, 70,000 रुपये लिए थे। स्याणी, वा बैंक की कापी ल्या, ला कढ़वा के दे आऊं हूँ। उनका क्यों नुकसान करवाया?